अस्सलाम वालेकुम प्यारे बच्चों, कैसे हैं आप सब। उम्मीद है आप सब बिल्कुल ठीक होंगे। आज हम रे पढ़ेंगे। रे की आवाज र र र से शुरू होती है। आइए रे से बनने वाली चीजों के नाम सीखते हैं। रे र र रॉकेट, र र रॉकेट, र र रॉकेट। रे र र रबर, र र रबर, र र रबर। रे र र रेलगाड़ी, र र रेलगाड़ी, र र रेलगाड़ी। रे र र रिच, र र रिच, र र रिच। तो प्यारे बच्चों, क्या आपने गौर किया? रॉकेट, रबर, रेलगाड़ी और रिच, इनकी आवाज र र र से शुरू होती है। जैसे र रॉकेट, र रबर, र रेलगाड़ी, र रिच। तो प्यारे बच्चों, इस सबक को अपने दोस्तों के साथ मिलकर पढ़ें। अल्लाह हाफिज।